भाषा में पढ़ाई कर, तोर बाप के भुइयां बंगला भाषा में पढ़ाई होही, गुजराती भाषा में पढ़ाई होना, तोर ददा के भुइयां गुजराती भाषा में पढ़ाई होही, मराठी भाषा ला वो काय निपोरा चंदोरा करे बर कहत हे? काबर होना चाहिए? मोर छत्तीसगढ़ी भाषा, मोर गोंडी, हल्बी, कुड़ुख, सदरी, भतरी, सरगुजिया, लरिया, पंडो, ये भाषा मन कहाँ हे? तोर बाप के भुइयां हे? अउ तोला बहुत शौक हे रे, त जा ते उड़ीसा में करके देखा। तोला बहुत भूख हे नाम बनाए के, जा बिहार में करके देखा। मैं बिहारी मन ला भी कहत हंव, मारवाड़ी मन ला भी कहत हंव, जतका परदेसिया छत्तीसगढ़ में तेन मन ला कहत हंव, एकरे मन के नाम ला करके, अरे तोर बाप दीनदयाल उपाध्याय के नाम ला बिहार में करके देखा, तब मैं मानिहंव। जय जोहार, राम राम संगवारी हो, मैं हूं आप मन के मीरा महमल्ला, अउ आप मन के स्वागत हे हमर कल्चर में। आशा करत हूं बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूं। आवा बढ़थन वीडियो की ओर। हमर छत्तीसगढ़ में अभी एक वीडियो बहुत ज़्यादा वायरल हो गे। अभी हर न्यूज़, हर वीडियो अपन वहीच ला देखू, जो है अमित बघेल जी। अमित बघेल जी अइसे का बोल दिस, जो पूरा छत्तीसगढ़ उलट पुलट हो गे हे, इतना ज़्यादा बवाल मचे हे। आवा जानथन, ये वीडियो देखो अपन। भोला अउ भाला होथे। अब ये भोला छत्तीसगढ़िया मन अपन हाथ में भाला धरे बर सीख गे हे। अब वो भाला से जब वार करही शरणार्थी मन ला, तेन दिन से, अउ ये शरणार्थी मन ही परदेसिया हे। शरणार्थी के मतलब का होथे? छत्तीसगढ़ में जब शरण ले हे, शरण दे गे हे तोला छत्तीसगढ़िया मन, त ओकर प्रति उपकृत होना चाहिए, धन्यवाद ज्ञापित होना चाहिए। बंगला जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ के जो हमर अमित बघेल जी हे, वो हमर छत्तीसगढ़ के जो बोली भाखा हे, जो भी है, जो तीज त्योहार से लेके हर एक परंपरा, वो अपन बहुत ही अच्छा तरीका से निभाए के कोशिश करिस। वो हमर छत्तीसगढ़ के जो बोली भाखा है, ओला बचाए के कोशिश करिस। हमेशा आप मन ह ओला देखहू तो वो छत्तीसगढ़ के लिए कुछ ना कुछ करिस, हमर छत्तीसगढ़ ला हमेशा ऊंचा रखे के कोशिश करिस। यहाँ तक कई बार जेल जा चुके हे, ओकर बाद भी हार नहीं मानिस। काहे कि छत्तीसगढ़ के जो माटी हे, जो छत्तीसगढ़ के पैदाइशी हे, जो छत्तीसगढ़ के भुइयां में जो जन्मे हे, वो इंसान ला ही कदर हे छत्तीसगढ़ के, कि हमर छत्तीसगढ़ के माटी में कतका खुशबू हे, कतका सुंदर हमर छत्तीसगढ़ हे। अउ वही छत्तीसगढ़ के माटी म कोई इंसान ह अउ छत्तीसगढ़ महतारी ला रौंदे के कोशिश करथे ना, तो हर एक के आत्मा खौल जाथे। हम छत्तीसगढ़ के हन, हर एक जगह, जैसे बिहार हो गे, उड़ीसा हो गे, हर एक जगह में अपन अपन सब है। वो मन अपन अपन परंपरा ला कभी नहीं भूल पाए, काबर से वो मन ला पता है कि वहाँ का चलथे अउ वहाँ का चलथे, हमर छत्तीसगढ़ में का चलथे, हमर छत्तीसगढ़ के मन ला पता है। अब एक बात बहुत ही अच्छा बोले हे कि जो भी बाहर के आए हे, हमर छत्तीसगढ़ एक ऐसी जगह है जहाँ हर एक इंसान ला मान सम्मान अउ जगह दिए जाथे। वही चीज़ अगर हमर छत्तीसगढ़ के मन बाहर जाके बोलही अउ मांगही ना, तो ओला जगह नहीं मिले। लेकिन ये छत्तीसगढ़ ऐसे जगह है, ये छत्तीसगढ़ के माटी में हर एक इंसान ला रहे के लिए जगह मिलत हे, वो बहुत बड़ी बात है। लेकिन ये में ये होथे ना संगवारी हो, जैसे कि हमर छत्तीसगढ़ में रहते हुए भी हमर छत्तीसगढ़ के मान सम्मान ला अगर कोई मिट्टी में मिलही, तो फिर कोई ला भी तकलीफ होही। ये बात बोले हे तो ये बात में कोई डाउट नहीं है कि हमर छत्तीसगढ़ के खाना अउ बाहर के गुनगाना। बहुत अच्छा बोले हे संगवारी हो कि बाहर के आदमी हमर छत्तीसगढ़ में आए हे तो ओमन ला कभी भी निराशा होवे बर नहीं दे हे, ओमन ला रहे बर जगह दे गे हे, हर चीज। तो ये बात सत्य है कि जहाँ हो वहाँ के गुण गाना बहुत ज़्यादा है। जे थाली में खाना वही थाली में छेद करना हर एक के आत्मा ला तकलीफ पहुँचाथे। हालांकि समाज के बारे में बोलना बहुत ज़्यादा गलत बात है, नहीं बोलना चाहिए, लेकिन कभी-कभी काकरो आत्मा दुखथे ना, तो ये बात निकल जथे, सही बात है। अमित बघेल जी हमर छत्तीसगढ़ के धरोहर ला बचाए के कोशिश करिस, अउ यहाँ पे ये बात थोड़ा गलत लगथे, अउ गलत नहीं है, बोले के तरीका थोड़ा से ज़्यादा गुस्सा में, आक्रोश में आके बोले गे, एकर वजह से इतना विवाद होवत हे। वही चीज़ थोड़ा आराम से, शांति से अगर बोले जाए में ना, इतना ज़्यादा विवाद नहीं होतिस। हाँ, मैं मानथों ये बात ला कि वो अपन जगह में बहुत सही है अमित बघेल जी। ये बात मोला खटकथे, अउ ये बात नहीं बोलना चाहिए रहिस हे। देखो, अपन अपन समाज के हर एक देवी देवता रहिथे, जे हमर छत्तीसगढ़ में, जैसे हमर छत्तीसगढ़ महतारी के जब अपमान होइस, तो फिर हर एक इंसान के दिल दुखिस। जैसे गुरु घासीदास बाबा के अपमान होइस, तो हर एक के आत्मा दुखिस। वैसे सिंधी परिवार, जे मन झूलेलाल बाबा ला मानथे, हालांकि नहीं बोलना चाहिए, वो मन भी अपन गुरु ला मान सकथे। हर एक, ऐसे नहीं है कि वो ओकर गुरु, ओकर गुरु, हर एक के गुरु, एक गुरु हर एक के होथे। तो ये चीज़ थोड़ा से अटपटान रहिस हे, हालांकि वो बोले हे आक्रोश में आके, एकर वजह से बुरा लगत हे ओमन ला। अभी ये देखे सुने बर भी मिलत हे कि अमित बघेल जी फरार हो चुके हे और पुलिस मन मतलब ढूंढत हे ओला, कभी भी गिरफ्तार हो सकत हे। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। अरे इधर आओ। फांसी दो, फांसी दो। ये वीडियो में आप मन देखे हो, सिंधी समाज के जो आदमी मन हवे, पूरा रैली निकले हवे और अपन झूलेलाल बाबा जी के जो भी है, अपन मान सम्मान सबके रहिथे। तो अमित बघेल जी के पोस्टर फाड़े जाथे, वो ए चाचे भाई नती बरे ना, कोन ते लगाए छे दो। अमित बघेल को जिंदा जलाओ। हाथ में मारे जाथे, फिर ओला आग में जलाए जाथे। इतना मतलब बहुत बड़े बात होथे संगवारी हो। हर एक के दिल में तकलीफ होथे, लेकिन एकर मतलब ये नहीं है कि पूरा छत्तीसगढ़ ला उलट पुलट कर दे। अभी कुछ दिन पहली से ही ये जातिवाद भी बहुत ज़्यादा विवाद चलत हे। अब आगे देवी देवता के बात तो ये तो नहीं आना चाहिए। अब हमर छत्तीसगढ़ इतना कमज़ोर नहीं है, हमर छत्तीसगढ़ के इंसान मन इतना कमज़ोर नहीं है। और रही बात, सोच समझ के भी बोलना चाहिए, जैसे कोई ला बुरा भी मत लगे और आदमी ला समझ में भी आ जाए। अउ हमर छत्तीसगढ़ में एक अउ हे, जेकर नाम हे विनोद पांडा, जेन ह मूर्तिकार हे, जेन ह अपन मुंह से बताए हे कि वो ऐसे कई छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति बनाए हे, लेकिन छत्तीसगढ़िया मन ला गाली दे के कोई ला अधिकार नहीं है। वो भी बाहर के इंसान है, ठीक है, छत्तीसगढ़ में आखिर रहत तो छत्तीसगढ़ में ही, खात तो छत्तीसगढ़ में ही है, तो फिर छत्तीसगढ़ के इंसान मन ला गाली देना ओकर हक नहीं रहिस हे, न बोलना नहीं रहिस हे। जो छत्तीसगढ़ जेहा है, वहाँ के ही बात करना चाहिए रहिस हे। हाल ही में हमर छत्तीसगढ़ में अभी के डेट में पता नहीं का हो गए, ऐसे ऐसे इंसान देखे बर मिलत हे, एक के बाद एक, एक के बाद एक विवाद छिड़त चाहथन कि हमर छत्तीसगढ़ आगे जाए, तो हमर छत्तीसगढ़ हमेशा बदनामी के लेवल में ही दिखत हे। और कोई ना कोई कहीं ना कहीं कुछ भी बहाना से मतलब कुछ गलत ही होवत हे छत्तीसगढ़ में। कई बार ऐसे लगथे ना संगवारी हो कि अब हमर छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ नहीं रहि गए हे, मतलब बाहरी आदमी जैसे यहाँ बसे हुए हे, तो फिर बाहर के आदमी जब यहाँ हे, यहाँ खात हे, यहाँ कमात हे, यहाँ घर बना चुके हे, यहाँ रहत हे, तो यहाँ के खाना, जब यहाँ हर चीज़ मिलत हे, तो फिर यहाँ के गुणगान करे के बजाय बाहरी के गुणगान करही, तो काकरो भी आत्मा दुखही। और वही तकलीफ के कारण अमित बघेल जी आक्रोश में आके बात कर दिस, इसी टाइप के बोल दिस, जो ह बहुत बड़े मुद्दा बन गए हे। अब देखो आगे का होथे। और आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो, तो फिर कमेंट करके जरूर बताओ कि का होना चाहिए रहिस अउ का हो सकत रहिस हे। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक अपन मन के ख्याल रखो। Love you all guys.